समाचार में वाक़े भलीकार चवंदासीं। सब खां पहिरीं वाक़े अपडेट कयूं। नएं दौरे भरिसां कच्चे वारे इलाइक़े में हलंदड़ पुराणी तकरार तां अणॼातल हथियारबंदनि फायरिंग करे खीर विकिरो कंदड़ नौजवान सलीम खोड़ो खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो आहे। ॿुधाए पियो वञे त वाक़ियो भुट्टा खुड़ा तकरार तां पेश आयो आहे। इन जो तफ़सील मालूम कंदासीं नूर मोहम्मद सुमरो खां। जी नूर मोहम्मद, छा अपडेट्स आहिनि इन वाक़े खां पोइ? छा पुलिस के क़दम खंया आहिनि या इन वाक़े जो केस दाख़िल कयो वियो आहे? जी बिल्कुल, नऊं देरो में ईसा फ़कीर मोहल्ले में नामालूम हथियारबंदनि खीर विकिरो कंदड़ औरत सलीम खोड़ो के पिस्टल जा फायर करे क़त्ल करे छॾियो आहे। मक़तूल जो लाश हिन वक़्तु नऊं देरो अस्पताल में पियल आहे, पोस्टमार्टम हलंदड़ आहे। पुलिस ॿुधाए थी त नऊं देरो भरिसां कच्चे जे इलाइक़े में भुट्टा खोड़ा तकरार तां वाक़ियो पेश आयो आहे। सरदार मुमताज़ भुट्टो ऐं असद खोड़ो विच में 3200 एकड़ ज़रई ज़मीन जे मामले तां 8 सालनि खां जहिड़ो हलंदड़ आहे, जंहिंमें भुट्टा दुर जा 9 ऐं खोड़ा दुर जा 11 ॼणा क़त्ल थी चुका आहिनि ऐं हिन वाक़े जो हिन वक़्त ताईं केस दाख़िल न थी सघियो आहे, न ई पुलिस का गिरफ़्तारी कई आहे। जी अच्छा नूर मोहम्मद, इहो ॿुधाइजो त छा इन वाक़े खां पोइ केस दाख़िल कयो वियो आहे? जीअं ॿुधाए पिया त पुलिस अञा ताईं का कार्रवाई नाहे कई, त पोइ हिन वक़्तु इलाइक़े जी छा सूरत हाल आहे? छा इलाइक़े में हिन वक़्तु चिकताण वारी सूरत हाल आहे? कच्चे जे इलाइक़े में भुट्टा खोड़ा तकरार ते वक़्फ़े वक़्फ़े सां हिक ॿिए ते हमला थींदा रहंदा आहिनि, शिकताण हूंदी आहे, धुरियूं मोर्चा बंदि थियल हूंदियूं आहिनि। बाक़ी हिन वक़्त ताईं पुलिस का बि कार्रवाई न करे सघी आहे, न ई को केस दाख़िल थी सघियो आहे। बड़ी मेहरबानी नूर मोहम्मद सुमरो तफ़सील ॾियण जे लाइ। नाज़रीन, मूंखे ॿुधायूं पिया त नएं दरे भरिसां कच्चे वारे इलाइक़े में हलंदड़ पुराणे तकरार तां अणॼातल हथियारबंदनि फायरिंग करे खीर विकिरो कंदड़ नौजवान सलीम खोड़ो खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो ऐं ॿुधाए पियो वञे त वाक़ियो भुट्टा ऐं खुड़ा तकरार तां पेश आयो आहे, जेको 8 सालनि खां जारी आहे। तक़रीबन 20 माण्हू इन में क़त्ल बि थी चुका आहिनि, पर पुलिस अञा ताईं इन वाक़े जो केस दाख़िल नाहे कयो ऐं न ई का गिरफ़्तारी अमल में आई आहे।